ग्रीन लाइन ट्रेन जे पार्लर कार में पहिरों दफ़ो सफ़र आहे। सो मां पंहिंजो सामान रखी चुको आहियां। सो ऐं हीअ मुंहिंजी आहे सीट। सो हीअ सामान रखी छॾियो। हीअ ग्रीन लाइन आहे, ग्रीन लाइन जी पार्लर कार। हाणे हिन जी टिकट जेका आहे उहा आई 3350 रुपया। ये रोड स्टेशन ते हिन बीठी आहे, प्लेटफॉर्म नंबर 1 ते सोराब ऐं पड़ेसरी वयो पे। हीअ ग्रीन लाइन जी पार्लर कार आहे। पाकिस्तान में चयो थो वञे त जेका ट्रेनूं जेके हलनि थियूं उन में लग्जरी ट्रेन हीअ सॾी थी वञे। जंहिं बि शालीमार में सफ़र कयो हूंदो, सो शालीमार जी पार्लर कार इन खां वधीक हुई, पर उन में रुगो स्क्रीन कोन हुयूं। दॿा नवां आहिनि, कोचिस नयूं आहिनि सॼियूं। सो इहो थोरो घणो आहे, स्क्रीन लॻियल आहिनि। सो हाणे मां स्क्रीन जॾहिं थींदो त पोइ हलाईंदुसि।